लिल्लाहि रब्बिल आलमीन वल आकिबतु लिल मुत्तकीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबिया'i वल मुरसलीन सय्यिदिल अव्वलीन वल आखिरीन क़ाइदिल गुर्रिल मुहज्जलीन हबीबिना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि अजमईन। अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीका लह व अशहदु अन्ना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। अम्मा बअद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर लईनिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। इन्ना अअतैनाकल कौसर फसल्लि लिरब्बिका वन्हर इन्न शानियका हुवल अब्तर। सदक़ल्लाहु मौलानल अलियुल अज़ीम। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। मोहब्बत सां ज़ौक़ सां वॾे शौक़ सां वॾे आवाज़ सां दुरूद शरीफ़ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व सय्यिदिना व मौलाना व मुर्शिदना व मुनअमिना व मअवाना व मलजाना हबीबिना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व औलादिहि व इत्रतिहि व अहलि बैतिहि अजमईन। मुंहिंजा प्यारा दोस्तो, बुजुर्गो ऐं भाइरो, अल्लाह करीम खां दुआ है त रब शाल असां सभिनी खे हिदायत नसीब फरमाए, मदीने वारे साईं जी सच्ची मोहब्बत नसीब फरमाए, करीमन जी मोहब्बत में जियारे ऐं शाल इन ई मोहब्बत में मौत नसीब फरमाए। अल्लाह करीम खां दुआ है त जन ये नूरानी महफिल सजाई आहे, ख़र्च कयो आहे, मेहनत कई, कोशिश कई, अल्लाह उन्हनि खे दुनिया ऐं आख़िरत जी नेमतुनि सां माला माल फरमाए। असीं जेकी बि अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जो ऐं अल्लाह जे हबीब जे आल जो शान ॿुधण जे लाइ जमो थियासीं, अल्लाह शाल असां सभिनी जे दिलुनि खे मुस्तफ़ा ऐं नबी जी आल जी मोहब्बत सां माला माल फरमाए। जे ॻाल्हियूं ॿुधूं रब शाल उन्हनि जे मथां अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए। गर्मी आहे पर एतिरी कोन्हे को जो तव्हांजे वात मां आवाज़ ई नथो निकिरे। रब तव्हांजो मोहब्बत सलामत रखे। अल्लाह ताला जे पाक कलाम कुरान मजीद फुरकान हमीद मजा सब खां नंढड़ी सूरत सूरह कौसर शरीफ पढ़ण जी हिन फ़कीर सआदत हासिल कई। इन मुबारक सूरत जो तर्जुमो ऐं तशरीह बयान करण खां अॻु में इन जो शान नुज़ूल तव्हांखे ॿुधायां त ॻाल्हि सम्झ में अचे। हुज़ूर आक़ाइदो जहां रऊफ़ुर रहीम नबी, मदीने जे ताजदार, अड़ियन जे आधार, गमगीनन जे गमख़ार, यतीमन जे यार, मिस्कीनन जे मददगार, अड़ियन जे आधार सोने मोहम्मद मुस्तफ़ा मुख्तार सल्लल्लाहु तआला अलैहि वालैहि वसल्लम के अल्लाह रब्बुल इज्जत रब्बे कायनात पुटाणो औलाद अता फरमायो। पोइ वरी अल्लाह उन्हनि खे वफ़ात ॾिनी, पुट थिया साईं करीमन खे। बाद रिवायतुनि में 4 पुट थिया, बाद रिवायतुनि में 3 बचड़ा थिया, 3 पुटड़ा थिया। मक्का मुकर्रमा में हिकिड़ो शहज़ादो ॼाओ, उहो मक्के में वफ़ात करे वियो। वरी मदीना मुनव्वरा में हज़रत सैयदना इब्राहीम रज़ी अल्लाहु तआला अन्हु वरदा पैदा थियो। कुछ महीननि खां बाद में वो वफ़ात करे वियो। जॾहिं हुज़ूर आक़ाइदो जहां सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम जो साहिबजादो वफ़ात करे वियो त मक्के जो हिकिड़ो काफ़र मुशरिक बदबख्त जे साईं करीमन सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम खे तानो ॾिनो, मेहणो ॾिनो त तुंहिंजो औलाद नाहे, नसब नाहे, तुंहिंजी ज़िंदगी खां बाद में तुंहिंजो नसब न हूंदो त औलाद न हूंदो, रिश्तो ख़त्म थी वेंदो। दुरूद शरीफ पढ़ो, दुरूद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम।
शरीफ पढ़ो सल्लल्लाहु अर्ज पे के हम हुजूर आका दो जहां सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम के काफरन मेहणो दिनो एकड़े बदबख्त साईं करीमन के तानो दिनो ये साईं जन वंजन पिया त इशारो ॾिनई नबी सुणे के पंहिंजे यारनि दोस्तनि सां बीठे खिल कई टोक कई मज़ाक कई नबी जे मथां इहो वञे पियो इन जो औलाद न आहे नसब ख़त्म थी वेंदो जॾहिं साईं करीमन सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम इहा ॻाल्हि ॿुधी महबूबन करीमन खे ॾुख पहुतो साईं करीम गमगीन थिया हुजूर सरवरे कौनैन सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जो गम अल्लाह जी नज़र में तमाम वॾी ॻाल्हि जॾहिं नबी ॾुखारो थियो अल्लाह रब्बुल इज़्ज़त जिब्रील अमीन खे मोकिलियो जिब्रील वञ ऐं मुंहिंजे दिलबर नबी खे क़ुर पढ़ी ॿुधा वञ दिल जाए ॾेई आ मुंहिंजो नबी ॾुखारो थियो आहे उनखे दिल जाए ॾे मुंहिंजे दिलबर नबी खे मूं अल्लाह जो पैगाम ॿुधा मूं अल्लाह जो फरमान ॿुधा मूं रब जे तरफ़ां ख़ुशख़बरी ॿुधा मुझे महबूब जी खुश थे तो मां अल्लाह पानी रहमत नाज़िल कया सुभान अल्लाह हुजूर आका तो जहां सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम दुखारा बैठल होया जिब्रील अमीन आयो कुरान जी सूरत सूरह कौसर नाज़िल कई अल्लाह जे तरफा पैगाम बुधाई मुझा महबूब गमगीन न थियो दुखारा न थियो अल्लाह कुरान जी आयत नाज़िल कईया सूरत नाज़िल कईया रब फरमायो इन्ना आतैना कल कौसर हबीब छो दुखारो थियो आई छो गमगीन थियो आई तू छो परेशान थियो आई मां अल्लाह ऐलान तो कया तो मां रब तोखे कौसर अता फरमायो है तोखे कौसर अता कयोसी फसल्लि लिरब्बिका वनहर ए मुझा महबूब पो तू नमाज पढ़ अल्लाह जी राह में कुर्बानी कर इन शानियका हुवल अब्तर जको तुंजो दुश्मन आसो निपुटरो रहजी वीदो सुभान अल्लाह सुभान अल्लाह इन सूरत में अल्लाह मदीने वाले साईं के फरमायो तो असां तोखे कौसर अता कयोसी इन्ना अअतैना कल कौसर हबीब तोखे कौसर अता कयोसी एकड़ी त कौसर मां मुराद आहे बुजुर्गन फरमायो आहे त कौसर मां मुराद हौज़ कौसर क़यामत जे ॾिहाड़े अल्लाह ताला कौसर जो हौज़ महशर जे मैदान में रखाईंदो जन्नत जी हिकड़ी नहर आहे उन सां उन जो पानी जुड़ियल आहे उन हौज़ कौसर जो पानी गड़न खां वधीक शफ़ाफ आहे खीर खां वधीक सफ़ेद आहे माखीअ खां वधीक मिठो आहे उन कौसर जो हिकड़ो कतरो जेके मुसलमान के नसीब थी वने के इंसान के पीण जे लाइ हिकड़ो फुड़ो मिली वने उन जे मथा जहन्नम जी बाहि हराम थी वरी जो सुभान अल्लाह हबीबन फरमायो वो कौसर महशर जे मैदान में रखायो वेंदो उन हौज़ जो जेको तर हुंदो जेको मिट्टी हुंदी वो मुश्क ऐं अंबुर वांगुर खुशबूदार होंदी उन जे पासन सां जेका जड़ावत थियल आहे वाहन के पिचिंग थियल हूंदी आहे न पत्थर लॻाईंदा आहिनि ॻाढ़ा पत्थर पक्का पत्थर जीअं पाणी जो वहकरो अचे तो वो पाए न बंद टुटी न पवे बंद के पिचिंग कंदा आहिनि पत्थरनि जी सुभान अल्लाह उन कौसर जे किनारनि ते याकूत ऐं मरजान जी जड़ावत थियल हूंदी पिचिंग थियल महबूबन करीमन फरमायो उन जे किनारे ते प्याला रखियल हूंदा गिलासनि में पानी पीअंदा आहियूं न नूर जा प्याला रखियल हूंदा जेतिरा आसमान में तारा आहिनि ओतिरा उन जे किनारे ते प्याला रखियल हूंदा हबीबन फरमायो मां मोहम्मद करीम खुद ईंदुसि कौसर जे किनारे मां चे बीहंदुसि ऐं मुंहिंजा उम्मती ईंदा मुझे सजे पासे अबू बकर सिद्दीक हूंदो मुझे खब्बे पासे मौला अली हैदर करार हूंदो तो सुभान अल्लाह ये आशिक ईंदा मोहब्बत वारा ईंदा या रसूल अल्लाह चवण वारा ईंदा जिंदगी
वारे जी मोहब्बत में गुजारी, नबी जी चाहत में गुजारी। चो सुभान अल्लाह। अरे या रसूल अल्लाह, असा तुझा गुलाम, तुझे अहल बैतन जो जिक्र करण वारा, इमाम हुसैन जो शान बुधण वारा असी आया है। अल्लाह जो हबीब फरमाइंदो जे कि मुझी मोहब्बत रखण वारा है और यहाँ अचो तवा के कौसर जा प्याला भरे पिया। भरी जो सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। छा मंदर हुंदो बाबा मदीने वारो साईं कौसर जो प्यालो भरे प्यारे, जेके कौसर मिली वियो वो मना जन्नतिया, जेको कौसर ता तड़जी वियो, अल्लाह बचाए, अल्लाह शल महफूज रखे। जेको मानू कौसर ता तड़जी वियो मना वो जहन्नमी बनजी वियो, उनके जन्नत जी खुशबू भी नसीब न थींदी। जन्नत दिसंदो त ठयो, जन्नत में वञण त ठयो, पर खुशबू भी नसीब न थींदी जेके कौसर न मिलियो। जेके कौसर मिली वियो पक्क सां उन जी बख्शिश थी वई, वो जन्नती बणजी वियो। वरी जो सुभान अल्लाह। सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, जेके यकीन है मुझी शिफात में, मुझे साकी कौसर होने में यकीन है, यकीन रखे तो न कि मां कौसर प्यारी नहीं। जेके यकीन ना है मुझी शिफात में, मुझे साकी कौसर होने में, उनके कौसर कौन मिलंदो। अल्हम्दुलिल्लाह असा सुन्नी यो अकीदो रखण वारा आहियूं त नबी जे हथा कौसर पींदा। सुभान अल्लाह। हिकड़ी तमाना या कौसर जी इन्ना आतैना कल कौसर, माना महबूब असा तोखे हौज़ कौसर अता कयोसी। बी असांजे मुफस्सिरन माना बयान कई आ त इन्ना आतैना कल कौसर, ये मुझा दिलबर नबी असा तोखे खैर कसीर अता करे छॾियोसी। हर खैर जी कसरत ॾिनी सी, हर भलाई तो मुस्तफा के ॾिनी सी, हर चंगाई, हर शान, हर अजमत, हर रिफ़त, हर गाल, हर भलाई मु अल्लाह तो मुस्तफा के अता करे छॾी। सुभान अल्लाह। न तो जेड़ो के माओ जणियो न जणी दी, न तो जेड़ो को आयो न इंदो, न पैदा थियो न पैदा थींदो, न तुझी सूरत जेड़ी केंजी सूरत ठायम, न तुझे हुस्न जेड़ो केंजो हुस्न ठायम, न तुझे जिस्म जेड़ो केंजो जिस्म ठायम, न तुझे इल्म जेड़ो केंगे इल्म दिनुम, न तुझे इल्म जेड़ो के में इल्म बनायुम, न तुझे शान जेड़ो, मान जेड़ो, मकाम जेड़ो, इज्जत जेड़ो, अजमत जेड़ो बे केंगे इज्जत अजमत मिली। महबूबत तो मुस्तफा के मु अल्लाह हड़ई शान अजमत अदा करे। जे काश जे मौलवी या हिकड़ी सूरत रुगी कौसर पढ़े हा, मुलो जे या हिकड़ी सूरत पढ़े हा त ये न चवे हा नबी असा जेड़ो, नबी तो जेड़ो माज़अल्लाह निभागा या हिकड़ी सूरत पढ़ी आ या नंढड़ी सूरत असा नंढड़े बार के भी याद हुंदी। कौसर सूरत नंढड़े बार के भी याद हुंदी। इन के जे तर्जुमे सा पढ़ी आ त न चवी हा नबी असा जेड़ो, या सूरत समझ में अचे तू ये चवी हा त नबी सुनो त बेमिसल ऐं बेमिसाल। सल्लल्लाहु अलैहि या वाले दिल पर साईं फरमायो, जेके चवंदा नबी असां जहिड़ो न उन्हनि खे दिल पर साईं थो चवे, नमट तुंहिंजो मिसल मिठड़ा चयो तो अय्युकुम मिसली, चयो तो अय्युकुम मिसली, तू सोहणो सारी खलकत में, या रसूल अल्लाह तो सोहणो सारी खलकत में, हुस्न तो ते खत्म आहे, मिठा माखिया ऐं मिसरीअ खां मिठो तुंहिंजो इस्म आहे, अतुर ऐं मुश्क अंबुर खां, अतुर तुझो सुरहो जिस्म आहे।
पर साईं वरी आसरो उम्मीद रखे चवे तो दुनिया ई कबर महशर में अव्हां जो आसरो आहे अव्हां जो आसरो आहे कयो तो दिल रुबा दिल बर साईं ते करम मिठो तुझो इसम आहे अतुर ऐं मुश्क अंबुर खां अतुर ऐं मुश्क अंबुर खां तुझो सुर हो जिस्म आहे सुभान अल्लाह अल्लाह जे कुरान फरमायो इन्ना दिल भर नबी ओ मुझा सोना हबीब मु अल्लाह तो के खैरे कसीर लई छजो आहे जेको खैरा जे जो नालो चंगाईया जे नशे जो नालो खैर आहे उन जी कसरत मु अल्लाह तो के दई छडी आहे सुभान अल्लाह खैर सामिया दीन में खैरा भलाई इल्म में खैरा हिल्म में खैरा सखावत में खैरा बिन संदिकी करण में खैरा बिन सा भलाई करण में खैरा अल्लाह जे कुरान फरमायो खैरे कसीर हुस्न भी खैरा गालाण जो मिठाज भी खैरा ॾिसण जी ताकत भी खैरा ॿुधण जी ताकत भी खैरा अल्लाह फरमायो कसरत सा खैर ॾिनम भला अर्ज़ कयो मुंहिंजा मौला केतिरी कसरत ॾिनई केतिरो वधाई केॾो वॾो खैर ॾिनई कसरत किथे पहुचाई कसरत माना घणाई हाँ यार हाँ घणाई न बा हुस्न में घणाई ॾिनम इल्म में घणाई ॾिनम फ़हम में घणाई ॾिनम तुंहिंजी नज़रुनि में ॾिसण में घणाई ॾिनम तुंहिंजे ॿुधण जी सिमात में घणाई रखायमि मौला केतिरी घणाई रखाई केतिरी कसरत रखाई अॼु मुल्लो मुंझायो वेठो आहे सुन्नीअ खे तो नबी के भित जे परे पासे जी ख़बर नाहे ॾिसी नथो सघे इल्म नाहे न अॻियो न पोयो नबी वटि इल्म नाहे अल्लाह फरमायो कसरत मूं ॾिनी आहे मूं अल्लाह खां पुछण जो मजाज तव्हां वटि नाहे हिकु मां ॼाणा ॿियो मुंहिंजो हबीब ॼाणे हिकु मां अल्लाह ॼाणा ॿियो मुंहिंजो नबी ॼाणे केतिरो इल्म ॾिनम केॾो शान ॾिनम केॾो मक़ाम ॾिनम इहो मूं रब खे ख़बर आहे ए इंसान तुंहिंजो अकुल तुंहिंजो फ़हम तुंहिंजो इदराक उते कमु कोन कंदो जेतिरो शान मूं अल्लाह पंहिंजे नबी खे ॾिनो आहे तव्हां न हीअं वेही रहो जॾहिं जाम वेही रहो वेही अल्लाह धक्का न दे वेही रहंदा पाण अल्लाह जो क़ुरान वेही ॿुधबो आहे तमाशो बि ॾिसबो आहे वेही रहो अल्लाह जो क़ुरान ॿुधो मुंहिंजूं ॻाल्हियूं तव्हांखे नथियूं वणनि सभई वेही रहो वेही सुकून सां ॿुधो इंशाअल्लाह मां बि सवली जान तव्हांजी कोन छॾींदुमि अल्लाह खुश रखंदो तव्हांखे रब जो कलाम तो फरमाए महबूब शान कहिड़ो ॾिनई अल्लाह फरमायो वरफ़अना लक ज़िक्रक तुंहिंजे ख़ातिर तुंहिंजे ज़िक्र तुंहिंजे शान खे मूं अल्लाह वधाए छॾियो आहे सुभान अल्लाह पर अल्लाह ईअं बि फरमायो त वलल आखिरतु खैरुल लक मिनल ऊला ये गाल हुई तो के ॾिनो अथम खैर कसीर ॾिनो अथम पर सूरह दुहा में अल्लाह फरमायो जेको ॾिनो अथम
हे मुझा महबूब हर गुजरल घड़ी ईंदड़ घड़ी पहिरीं घड़ी खां अञा वधीक नवाज़ींदो सां खोट कोन ईंदी कमी कोन ईंदी उनमें खोट कोन ईंदी मां अल्लाह ॾींहों ॾींहुं तुंहिंजे शान खे वधाईंदुसि वधाईंदो वेंदुसि तुंहिंजे इल्म में वधारो कंदुसि तुंहिंजी अज़मत में वधारो कंदुसि तुंहिंजे शान में वधारो कंदुसि हर उहा शइ जेका तोसां जुड़ियल आहे मुंहिंजा महबूब मां अल्लाह उन में ॾींहों ॾींहुं इज़ाफ़ो कंदो वेंदुसि सुभान अल्लाह मोहब्बत रखण वारा बि ख़ैर में आहिनि ॾिसो ॾींहों ॾींहुं मदीने वारे जी मोहब्बत वारा वधंदा था वञनि जीअं महबूब जी मोहब्बत रखण वारनि खे माण्हू झलींदा न उन्हनि में ॾींहों ॾींहुं इज़ाफ़ो थींदो खोट कोन ईंदी वाधारो थींदो मोहरम जो महीनो हुजे तॾहिं बि ॾिसंदे नबी जी आल जी मोहब्बत वारा तोखे मैदान में नज़र ईंदा मिलाद जो महीनो अचे त तोखे महबूब जी शान ॿुधण वारा नज़र ईंदा रमज़ान हुजे या शोबान हुजे मुंहिंजे दिल पर नबी जा हुबदार ॾींहों ॾींहुं हुन में वाधारो थींदो आहे खोट कोन ईंदी सुभान अल्लाह समझ में आई ॻाल्हि कि न कोन आहे हमरा आगे अञा ताईं वो पहिरीं वारी ॻाल्हि समझ में नथी अचे अल्लाह तो फरमाए मां अञा वधायां पियो तू सोचे सोचे जिते दंग कंदे न उतां मुझे दिल पर नबी जे शान जी अञा शुरुआत थींदी सुभान अल्लाह मुझे मुर्शिद दिल पर से वरी फरमायो ओ जाने जाना ओ शाहे शाह ओ जाने जाना ओ शाहे शाह जगन में तुझो जवाब नाहे हसीन चेहरो ऐं लाल लबड़ा हसीन चेहरो ऐं लाल लबड़ा ये गुलन में गुलाब नाहे जमाल तुझो कमाल तुझो खुदा कयो खुश साल तुझो सजन खां साईं हयात आई सजन खां साईं हयात आई घटियो न तुझो शबाब आहे जॾहिं निहारी खिली खिकारी दिलियूं हज़ारे हबीब ठारी झलक ॾिठी जंहिं मिठा मांजी झलक ॾिठी जंहिं लफ़्ज़नि ते गौर कजो अल्लाह वारे जा लफ़्ज़ आहिनि झलक ॾिठी जंहिं मिठा मांजी हशर जो उन ते हिसाब नाहे जाने जाना ओ शाहे शाह जगन में तुझो जवाब नाहे ओ सल्लल्लाहु अलैहि या रसूल मोहब्बत सां पढ़ो सल्लल्लाहु अलैहि अल्लाह फरमायो इन्ना अअतैनाकल कौसर सुभान अल्लाह कौसर जो मानो मां कंदो वेंदुसि त कई मानो निकिरी सुभान अल्लाह मुफसिरन बुजुर्गनि असांजे अहले सुन्नत जे बुजुर्गनि बयान कयूं आहिनि असल मौजू जेको आहे उन पासे अचां सुभान अल्लाह अल्लाह जे क़ुरान जेको फरमायो त इन्ना आतई
अतैनाकल कौसर। ए मुंहिंजा दिलबर नबी असां तोखे कौसर अता कयोसीं। इन कौसर मां मुराद छा आहे? इन कौसर जो मतलब छा आहे? कंजो त कौसर मां मुराद हौज़े कौसर, कंजो त महबूब जो इल्म मुराद आ, कंजो नबी जो शान मुराद आ, कंजो त खैर कसीर मुराद आ, हर शे जी कसरत मुराद आहे। पर असुल शान नुज़ूल मुतलबिक जेको तव्हां खे ॿुधायमि त दुश्मन मेहणो ॾिनो, दुश्मन तानो ॾिनो, काफ़रन मदीने वारे साईं जो मज़ाक उॾायो माज़अल्लाह। उन वक्त अल्लाह इहा सूरत नाज़िल कई, महबूब असां तोखे कौसर अता कयोसीं। इन मां मुराद छा आहे? ॻाल्हि पई हले औलाद जी, अल्लाह फरमायो कौसर अता कयोसीं। सुभान अल्लाह। तवज्जो जो त मां बयान कयां, ध्यान मूं ॾियानि तव्हांजो। जॾहिं दुश्मननि चयो त नबी तोखे पुट नाहे, तुंहिंजो नसब ख़तम थी वेंदो माज़अल्लाह, तुंहिंजी आल ख़तम थी वेंदी, तुंहिंजो औलाद अॻियां न हलंदो। अल्लाह जे क़ुरान फरमायो महबूब दिलगीर न थी, दुश्मननि खे कल्ह ई नाहे त तुंहिंजो औलाद कीअं ख़तम थींदो जॾहिं मां अल्लाह तुंहिंजो नसब हलाइण वारो। मुंहिंजा दिलबर नबी असां तोखे कौसर जी सूरत में फातिमतु ज़हरा अता कई आहे। मुंहिंजा सुहिणा हबीब हर शे में तोखे मुमताज़ बणायोसीं, हर शे में दुनिया वारनि खां तोखे अलॻि थलॻि बणायोसीं। माण्हुनि में मुमताज़ नबी असां जहिड़ो त न आहे न, न सूरत में आम इंसाननि जहिड़ो, न सीरत में आम माण्हुनि जहिड़ो, न शक्ल में, न शान में, न मान ऐं मक़ाम में, न इज़त ऐं अज़मत में, न नसब में, न हसब में, हर शे में बेमिसाल आ, माण्हुनि में मुमताज़ आ। अल्लाह जे क़ुरान फरमायो त इन ॻाल्हि में बि दुनिया वारनि खां तोखे मुमताज़ थो बणाया। मौला कीअं थो अलॻि बणाई? रब फरमायो महबूब माण्हुनि जा नसब, माण्हुनि जो औलाद पुट मां शुरू थींदो आहे, तुंहिंजे नसब खे मां अल्लाह तुंहिंजी नियाणीअ मां हलायां थो। असां में ईअं आहे जो नसब हलंदो आहे पुट मंझि, अब पुठ ज़ाहिर थी पई, पुट ॼमंदो असीं चवंदा आहियूं बाबा पुठ त ज़ाहिर थी पई, पुट ॼमी पियो, हाणे हिन जो पुट ॼमंदो, इहो शादी कंदो, वरी हितां नसब हलंदो, हा न। असीं क़यामत जे ॾिहाड़े माण्हू जेके उथंदा न, उते क़यामत में बि अल्लाह पीउ जे नाले सां कोन पुकारींदो, माउ जे नाले सां पुकारींदो। तो सुभान अल्लाह। क़यामत जे ॾिहाड़े इहो नसब ईअं हलंदो जीअं मदीने वारे साईं जो नसब हलियो। माण्हुनि चयो त ओ नबी तुंहिंजो नसब ख़तम थी वियो। अल्लाह फरमायो ईअं नाहे मुंहिंजा महबूब, मां अल्लाह तोखे फातिमतु ज़हरा ॾिनी आहे। हुन जा ॿ शहज़ादा, हिकिड़ो इमाम हसन ॾिनो आहे, ॿियो इमाम हुसैन अता कयो आहे। मुंहिंजा सुहिणा हबीब माण्हुनि जा नसब मिटजी वेंदा, माण्हुनि जा ख़ानदान ख़तम थी वेंदा, माण्हुनि जे नसबनि खे विसारियो वेंदो, को कंहिंखे यादि रखे या न रखे। पर मुंहिंजा दिलबर नबी तुंहिंजे नसब खे तुंहिंजी ज़ात खां जो शुरू कयमि त क़यामत ताईं दुनिया जी कुंड कुड़छ में अल्लाह जे नबी जी आल नज़र ईंदी। बोलिए में तो के आले नबी नजर ईंदो, हाँ न। सैयद तो के हर जगह ते नजर ईंदा, सिंध हुजे या हिंद हुजे, अरब हुजे या अजम हुजे, यूरोप हुजे या अमेरिका हुजे, मुझे दिलबर नबी जो नसब तो के हर चाहे ते निर्वार नजर ईंदो। सुभान अल्लाह। अल्लाह फरमायो फसल्लि लिरब्बिका वन्हर, ओ
मुझा नबी तू नमाज पढ़ अल्लाह जी इबादत कर रब जे ला कुर्बानी दे इन्हनि जी ॻाल्हियुनि ते इन्हनि जी चथुरनि ते काफ़रनि जी मज़ाक ते तू परेशान न थी गमगीन न थी दुखारो न थी नमाज पढ़ अल्लाह जे खातिर कुर्बानी कर मां रब ऐलान तो कयां त इन शानियक हुवल अबतर तुंहिंजो दुश्मन निपुटो रहिजी वेंदो उन जो नसब बाक़ी न रहंदो ओ मुंहिंजा महबूब जन तोखे महणो ॾिनो उन्हनि जो ख़ानदान ज़मीन ते बाक़ी न रहंदो नसब रहंदो त तो मुस्तफ़ा जो नसब रहंदो अब ॿुधायो उन काफ़िर जे मदीने वारे साईं खे तानो ॾिनो हुयो उन जो औलाद नज़र अचेव थो अबू जहल जो औलाद नज़र अचेव थो अबू जहल पाण बि मिटी में मिली वियो अबू जहल जो नामो निशान खत्म थी वियो अॼु को उन जो नालो वठण वारो नाहे को अबू जहल खे याद करे थो तॾहिं नफ़रत सां लानत विझे थो उन जे मथां फिटकार विझी को थो नालो वठे सुभान अल्लाह ज़मीन ते नालो आहे त मुस्तफ़ा जे बचड़नि जो नालो दुनिया जी कुंड कुड़छ में हलियो वञ दुनिया जे हर खिते में हर इलाइके में तोखे इमाम हुसैन जो हुबदार नज़र ईंदो इमाम हुसैन जो नालो ॿुधंदे ई सिर अदब में झुकी वेंदो पंहिंजा त पंहिंजा आहिनि पर परावा बि तोखे इमाम आली मक़ाम जो नालो वठंदे अदब कंदे नज़र ईंदो इमाम हुसैन जो जिक्र ॿुधंदे दिलि ठरी पवंदी छो अल्लाह जे क़ुरान फरमायो महबूब इन्ना आतैनाकल कौसर तुंहिंजो नसब मूं फातिमत ज़हरा मां शुरू कयो आहे सुभान अल्लाह तोखे ज़मीन ते हुसैनी सैयद मिलंदा तोखे ज़मीन ते हसनी सैयद मिलंदा पर उन निभागे जो नसब तोखे न मिलंदो जे मदीने वारे साईं जे मथां तोहमत हई महबूब सोने के बुरो भलो चयो या चथर कई या मजाक उॾाई अल्लाह जे क़ुरान फरमायो हे दुनिया वारो ॿुधो मां अल्लाह नबी जी भी हिफाजत करण वारो आहियां त नबी जे नसब जी भी हिफाजत मां अल्लाह पाण करण वारो आहियां सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह मोहब्बत सा पढ़ो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह नबी दी आल में औलाद में नसब में हर वो रिश्तो शामिल है जो मदीने वाले साईं सां रिश्ते में जुड़ेला नबी जो घर वारियूं नबी जा चाचा नबी जा सौट नबी सोने जा जेके रिश्ते में हिन रज़ाई भाव रज़ाई भेण थन शरीक भेणो हुयूं मदीने वाले साईं जा थन शरीक भाइर बि हुया हज़रत अमीर हमज़ा नबी जो चाचो भी हुयो थन शरीक भी हुयो सुभान अल्लाह बीबी शीमा रज़ी अल्लाह ताला अन्हा नबी सुने सां रज़ाई भेण हुई बीबी हलीमा जी थी दाई हलीमा जेका हुई उहे बि नसब में शामिल आहिनि पर कुरान में अल्लाह फरमायो त इन्नमा युरीदुल्लाहु लियुज़हिब अन्कुमुर रिजसा अहलल बैत व युतहिरकुम तत्हीरा अल्लाह चाहे तो हबीबन करीमन की अल्लाह फरमायो अल्लाह चाहे तो ए रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा घर वारो अल्लाह तवा का हर नापाकीअ खे दूर करे ऐं तवा के चंगी तरह पाक साफ बनाए छड़े अरे आल में तो सजो नसब सजो खानदान शामिल अर्ज कयो या रसूल अल्लाह
ओ मुझा मुसुना हबीब तुझे नसब में इन आयत जो मिस्ताक के रहन इन आयत मां मुराद जन के अल्लाह पाक बनायो वा साफ बनायो वा मुझा दिलबर नबी वे के रहन अल्लाह जे हबीब फरमायो हजरत अबू सईद खुदरी रज़ियल्लाहु तआला अन्हु तो रिवायत करे त नज़लत फी खमसतिन फी रसूलिल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम व अली व फातिमा वल हसन वल हुसैन या कुरान जी आयत नाज़िल थी आ पंज माण्हुनि जे लाइ हिकिड़ो मदीने जो ताजदार ॿियो हज़रत मौला अली आहे टी सय्यदा फातिमतु ज़हरा आहे चौथो इमाम हसन आहे पंजो इमाम हुसैन आहे वरी जो सुभान अल्लाह पंज तन पाक बीबी उम्मे सलमा साहब की रिवायत करे सुनन तिरमिज़ी शरीफ में हदीस आहे सईदा उम्मे सलमा दी फरमाए त मुझे हुजरे में मुझा दिलबर नबी बैठा हुआ उम्मुल मोमिनीन नबी दी घर वाली आहे सईदा उम्मे सलमा साहब दी फरमाए मां बैठी हुयसि मुझा महबूब सुना मुझे हुजरे में हुआ उन वक्त या आयत मुबारका नाज़िल थी केड़ी जगह मुआयत पढ़ी इन्नमा युरीदुल्लाहु लियुज़हिब अन्कुमुर रिज्स अहलल बैत इनके सरबुआ आयत ततहीर सुभान अल्लाह क्या सरबुआ गालायो आयत ततहीर माना पाकीज़गी वाली आयत नबी जी आल जी पाकी बयान करण वाली आयत ये आयत नाज़िल थी सईदा उम्मे सलमा साहब दी फरमाए मां वेठी हुयसि साईं करीमन जे मथा कारे रंग जी चादर पातल हुई तवज्जो मुझे जो कारे रंग जी चादर महबूबन जे सिर ते पियल हुई साईं दी फरमाए मां ॾिसां पई महबूब कारी चादर में इए पिया लगन जे कारी रात में चोॾीअ जो चंड चमकंदो आहे सुभान अल्लाह कारी चादर में सुभान अल्लाह कारो कपड़ो पाण जायज़ आहे हराम ना है पर मुहर्रम जे 10 ॾींहनि में कारो कपड़ो पाइण जायज़ ना है असां अहले सुन्नत व जमात जो अक़ीदो आहे त कंहिं बि क़ौम सां तशबीह रखण वारो माण्हू उन क़ौम मां थी वेंदो मन तशब्बह बिक़ौमिन फहुव मिन्हु जेको जंहिं क़ौम सां तशब्बुह इख्तियार करे उहो उन क़ौम मां आहे कारो कपड़ो पाइण असां अहले सुन्नत व जमात जो अक़ीदो आहे मुस्तहब आहे जायज़ आहे ईअं न आहे त हराम आहे हिकिड़ा अण पढ़िया मौलवी फतवा ॾींदा आहिनि कारो कपड़ो पाइण हराम आहे फिके हनफी जो वॾे में वॾो मोतबर किताब आहे फतावा आलमगीरी फतावा हिंदी आहे ज़रबो आहे उन में लिखियल आहे त कारो कपड़ो पाइण मुस्तहब आहे 200 आलिमनि जी फतवा आहे फतवा हिंदिया में लिखियल आहे समझो था मुहर्रम शरीफ में कारो कपड़ो पाइण खां बुजुर्गनि मना कई आला हज़रत अज़ीमुल बरकत शाह इमाम अहमद रज़ा खान बरेलवी रहमतुल्लाह अलैह फतवा ॾिनी आहे त हिन मुहर्रम में कारो कपड़ो न पायो छो त इन सां रवाफिज़ सां तशबीह इख्तियार थी वेंदी पुट असां सुन्नी आहियूं छा आहियूं असां सुन्नी आहियूं सुभान अल्लाह रुगी हे 10 ॾिहाड़ा मन थियल आहे बाक़ी 12 महीना सॼो 12 महीना त भली कारा कपड़ा पाइजो दिलबर साईं जो शेर आहे सुभान अल्लाह आहे नसीहत आहे हिन में शेर में नसीहत आहे हिकिड़नि माण्हुनि खे सम्झ में ईंदो आहे हिकिड़ा वरी नाराज़ थींदा आहिनि दिलबर साईं तो फरमाए ना कारा कपड़ा पा महरम जे महीने में इमाम जिंदा आहे मुझो हुसैन जिंदा आहे इमाम जिंदा आहे यो मातम जायज नाहे ना दर दर दूल वजा महरम जे महीने में सुभान अल्लाह ओ सब परवर पाक जा प्यारा शहीद करबल वारा तू
तन जो शान बुधा महरम जे महीने में तू तन जो शान बुधा महरम जे महीने में असहाब नबी जा प्यारा हर हादी हिदायत वारा असहाब नबी जा प्यारा हर हादी हिदायत वारा तो तन के ना गाला महरम जे महीने में तू तन के ना गाला महरम जे महीने में है छड़ दिल पर साईं से कावड़ पंजे मामा कर मता कोई शेर बुधी नाराज से दिल पर साईं नस्के तो करे दोगे एक छड़ दिल पर साईं से कावड़ मन पंजे मामा कर तू रब जो जिक्र कमा महरम जे महीने में सल्लल्लाहु अलैहि सुभान अल्लाह। हदीस पे पढ़म सुनन तिरमिज़ी शरीफ जी सैयदा उम्मे सलमा की फरमाए मुझो दिल पर नबी मुझो राणो कारी चादर पायो वेठो हुयो रंग अच्छो हुजे वरी कारो कपड़ो पायो मानो खूबसूरत लगे हाँ ना बा चेहरो मदीने वाले साईं जो हुजे कारी चादर दिल ठरी पड़े अल्लाह चला असा के वो दीदार ख्वाब में कराए पूरा निंद्र समूजे में दीदार मुस्तफा दे जवानी बीबी उम्मे सलमा दी फरमाए मुझे दिल पर नबी मुझो वर मुझो नबी मुझो सुनो मुझे हुजरे में कारी चादर उठो बैठल होयो देर न गुजरी या दरवाजे में हजरत सैयदना इमाम हसन अलैहिस्सलाम दाखिल हुआ रांद खेडंदो कुडंदो अचे मुझे दिल पर नबी के भाकुर पातो साईं करीमन छा कयो जो इमाम हसन के भाकुर पायो ने जा गिल चुमे जा गिल चुमी पंजे सजे गोडे ते हजरत इमाम हसन के विहायो थोड़ी देर गुजरिया थोरो वक्त गुजरियो हजरत इमाम हुसैन रांद खेडंदो ड्रोड़ंदो अचे पंहिंजे नाने नबी के भाकुर पातो अचे तो सुभान अल्लाह बच्चा तो सभनी के मिठा है पर एड़ो प्यार जेको इमाम हसन ई हुसैन सा पंहिंजो नानो नबी कंदो हुयो एड़ो प्यार नजर नहीं वाह हुसैन तुंहिंजो शान सुभान अल्लाह ये ईंदा हुया महबूब सोना मदीने जी गलियुनि में इमाम हुसैन के रांद खेॾंदो ॾिसंदा हुया साहबी चवे तो महबूब सोना पट ते वेही रहा इमाम हुसैन बारन सा रांद पियो खेडे महबूब पट ते मदीने जी गली में वेही रहा हजरत इमाम हुसैन के झले भाकुर पातुन भाकुर पाए हिकड़ो हथ खादीअ जे हेठां ॾिनुन ॿियो हथ मथां ॾेई पंहिंजा मुबारक चप इमाम हुसैन जे चपन ते रखिया साहबी मुझे या रसूलुल्लाह हुसैन ॾाढो वणे थो तव्हांखे ॾाढो हुसैन वणे थो मुझे सोने हबीब फरमायो छो न प्यार कयां जो हुसैन मिन्नी व अना मिन हुसैन मुआ मा हुसैन मुआ सुभान अल्लाह सैयदा उम्मे सलमा दी फरमाए इमाम हुसैन के भाकुर पातन उन जे हिकड़े गिल चुमियन ॿियो गिल चुमियन पंहिंजो भाकुर पाए पंहिंजे खब्बे गोॾे ते इमाम हुसैन खे विहारियो अथनि अञा शहजादनि सां साईं जन कचहरी कन पिया त देर न गुज़री बीबी फातिमा ज़हरा दाख़िल नबी दी न्याणी जन्नत जी मालिकाणी बीबी फातिमा ज़हरा जॾहिं मुझे दिल पर नबी वठी ईंदी हुई मुझो सोनो हबीब फातिमा जे इस्तक़बाल में उथी बीहंदो हुयो के जिस्म ते अतर हणंदा आहिनि परफ्यूम हणंदा आहिनि खुशबू लाईंदा आहिनि
पर बीबी फातिमा ईंदी हुई साईं जन फरमाईंदा हुआ फातिमा तुंहिंजे जिस्म मां मूंखे जन्नत जी सुरहान ईंदी आहे वरी जो सुभान अल्लाह न्याणी नबी जी आहे न साईं जन फरमायो इन फातिमत सय्यदतुन निसाए अहलिल जन्नत मुंहिंजी न्याणी फातिमा जन्नत जे औरतुनि जी सरदार आहे हबीबन करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फातिमा जे मथे ते हथ रखियो पंहिंजे खब्बे पासे फातिमा खे विहारे चादर खे वराए चादर जेका नबी के इमाम हसन इमाम हुसैन के पातल हुई न वा चादर वराए भी फातिमा ते सुभान अल्लाह चादर जी वुसत ॾिसो चार माण्हू वेठा आहिनि चारई ॼणा उन चादर में समाइजी विया चादर वञे पई वधंदी थोड़ी देर गुजरी तो हजरत हैदर करार मौला अली चो सुभान अल्लाह हजरत हैदर करार मौला अली मुश्किल कुशा असदुल्लाह गालिब आयो हबीबे किबरिया अली के घुराए पंहिंजे सॼे पासे विहारियो चादर वराए उन जे मथां विधी चो सुभान अल्लाह साईं करीमन सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम चादर के वराए पंज ॼणा हिक चादर में अची विया अब हीअ मुंहिंजी चादर आहे मां पायां त मुंहिंजे जिस्म ते ईंदी पर जे ॿिया वरायूं हे फ़कीरा नालो छा अथई मोहम्मद रमज़ान अचे फ़कीर गुलाम मोहम्मद अचे तुंहिंजो फ़कीर नालो छा अली नवाज़ फ़कीर अली नवाज़ अचे हाणे चादर त खुटी पवंदी न चादर आहे हिकिड़े फ़कीर मिठल साईं जी सभई कीअं ईंदा कुर्बान मुंहिंजे दिलबर नबी जी मौजज़ाती चादर चादर वराईंदा पिया वञनि चादर वधंदी पई वञे पंज तन पाक इन चादर में आया मुझे दिलबर नबी उन वक्त दुआ घुरी चवण लॻो अल्लाहुम्मा हाउलाई अहलु बैती फज़हिब अन्हुमुर रिज्स व तहिरहुम तत्हीरा तो कुरान में फरमायो तो तुझे अहल बैतन का पलीती के दूर कया पाक नला पाक बनाया हे मुझा मौला हे मुझा अहल बैत थई इनन का पलीती के दूर कर हे मुझा मौला हे पंजतन पाक थई हे मुझो हसना हे मुझो हुसैना हे मुझी मियानी फातिमा हे मुझो बिरादर अलिया हे मुझा मौला इनन का पलीती के दूर कर इनन के पाक बना चो सुभान अल्लाह सुभान अल्लाह असां जेको चवंदा आहियूं न पंज तन पाक चवंदा आहियूं न बा सुभान अल्लाह मौलवी बेटा पंज तन पाक न चओ इहो जायज़ न आहे मूं चयोमांसि पोइ हदीसुनि मां इहे किताबनि मां हदीसूं कढ सुनन तिरमिज़ी में हदीस कढ सुनन नसाई में ये हदीसूं कढ पोइ असां चवंदा बाबा पंज तन पाक न चओ तुंहिंजे मगज़ में फिफड़ी पई आहे त तूं वञी मर इन हसद में सुन्नन खे छो थो जली त अहल बैत जी ॻाल्हि न कयो बाबा जेसी हिते साह हले पियो न इंशाअल्लाह अहल बैतन जो ज़िक्र कंदा रहंदासीं जेसी साह आहे अहल बैतन जो पंज तन पाक जो ज़िक्र कबो मौत अची वेंदो इंशाअल्लाह असांजी क़ब्र मां बि इमाम हुसैन जो ज़िक्र ॿुधण में मिलंदो आओ कि न इंशाअल्लाह ओ सल्लल्लाहु अलैहि या रसूल उर्दू जी हिकिड़ी नात आहे जे तो ये दिल भी हुसैनी है ये जान भी हुसैनी है ये दिल भी हुसैनी है ये जान भी हुसैनी है अलहम्द के अपना तो ईमान भी हुसैनी है अलहम्द के अपना
हुसैनी है। तू माने या ना माने अपना तो अकीदा है। हर कारी के होंठों पर कुरान हुसैनी है। मदीने वाले साईं फरमायो सुननुल कुबरा बहकी में हदीसा, सुनन तिरमिजी में भी हदीस आया। मुझे दिलबर नबी फरमायो काल अली व फातिमत वल हसन वल हुसैन। चार शख्सियतों सैयदना मौला अली, सैयदा फातिमा ज़हरा, हजरत इमाम हसन, इमाम हुसैन मुझे दिलबर नबी जे सामू वेठल होया। सुभान अल्लाह। अब थकजी पे आयो। अल्लाह खुश रखंदो तव्हांखे। चार ही जना सामू वेठा हुया। मुझे दिलबर नबी फरमायो ए अली ओ फातिमा ओ बचड़ा हसन ऐं हुसैन बुधो अना हरबुन लिमन हारबतुम, जेको तव्हां सां जंग कंदो तव्हां सां वेर पाईंदो मां मोहम्मद करीम बोन सां जंग जो ऐलान तो कयां। तव्हां सां जंग कंदो, अली तो सां जंग कंदो। ओ फातिमा जेको तोसां वेर पाईंदो, ओ हसन जेको तोसां वेर पाईंदो, ओ मुंहिंजा बछड़ा हुसैन जेको तोसां दुश्मनी रखंदो। मूं रब जे हबीब जो अल्लाह जे नबी जो ऐलान आ लिमन हारबतुम, जेको तव्हां सां जंग कंदो मां नबी उन सां जंग जो ऐलान थो कयां। वसीमुन लिमन सालमतुम, पर जेको तव्हां सां सुलह कंदो तव्हां सां गंढींदो, जेको तव्हां सां जोड़ींदो मां मोहम्मद करीम उन सां गंढींदुसि, उन सां सुलह कंदुसि। सुभान अल्लाह। अब तवज्जो जो थोड़ो हेरे ध्यान जो हदीस खे समझो थोड़ो। अल्लाह जो नबी तो फरमाए जे मुंहिंजो दर खपे। असां त सभई चवंदा या रसूल अल्लाह राज़ी थी। जिंदगी असांजी इन हाल में थी गुज़री मुंहिंजो दिल पर नबी राज़ी थे। अब नबी राज़ी थी तो ॿी कहिड़ी शइ खपे? दुनिया जी वॾे में वॾी दौलत, चांडियन जो ॻोठ वारो, दुनिया जी वॾे में वॾी दौलत पैसो ना है, हीरा जवाहर ना है, ज़मीनूं माड़ियूं बंगला ऐं गाॾियूं ना आहिनि, सवारियूं ऐं ज़ालूं दौलत ना आहिनि, पुट ऐं नसब औलाद इहो दौलत ना है। असुल दौलत इहा आहे जो मदीने वारो साईं चवे मां तो ते राज़ी आहियां। नबी पंहिंजो करे चवे चांडिया तूं मुंहिंजो ई। सुभान अल्लाह। नबी चवे तूं मुंहिंजो ई। अल्लाह पोइ बि कहिड़ी शइ खपेव? तव्हां चाहियो था नबी राज़ी रहे। कुल इन कुंतुम तुहिब्बून अल्लाह फत्तबिऊनी युहिब्बुकुमुल्लाह। अल्लाह जो कुरान तो फरमाए नबी चवी जे तव्हां के अल्लाह जी मोहब्बत खपे, चाहियो था रब राज़ी रहे, चवींद मूं मोहम्मद करीम सां मोहब्बत रखो, अल्लाह जा महबूब बणजी वेंदो। मना रब भी मदीने वारे के दरवाजे ता मिलंदो। अल्लाह रब कुरान में फरमाया ना भाई, हे कुरान में पढ़ो ताने सामने। अल्लाह तो फरमाए जे मुझी मोहब्बत खपे, मु रब जी हुब खपे, मु अल्लाह जो दर खपे, मदीने वाले साईं जे दर ते अचो। महबूब जी दामन पकड़ियो, जे जो हथ मुस्तफा जे हथ में, उन जो हथ जण अल्लाह जे हथ में आहे। सुभान अल्लाह। वण जे हेठा सहाबी हुया, ओ सुलह हुदैबिया जे मौके ते बैत कयन मदीने वारे साईं सां। मुझे दिलबर नबी जे हथ जॾहिं बैत कई हुई न, अल्लाह फरमायो महबूब इन्हनि तोसां बैत न कई आहे, मूं अल्लाह सां बैत कई आहे। यदुल्लाह
फौक ऐदीहिम इन्हनि जे हथनि ते तुंहिंजो हथ न मूं अल्लाह जो हथ आहे जेके नबी मिली वियो उनखे अल्लाह मिली वियो हिन हदीस में अल्लाह जे हबीब फरमायो त मां नबी कीअं मिलंदुसि तव्हांखे नबी जो दर खपे न भा कंहिंखे खपे हर मोमिन जे दिल जी तमन्ना है या रसूल अल्लाह तू राजी थी हर ईमान वारे जी तमन्ना है अल्लाह जो हबीब राजी थे मदीने वारो साईं राजी थे लजपाल नबी राजी थे हर मोमिन चाहिंदो आ पर रब जो हबीब तो फरमाए मुझो महबूब मुस्तफा तो फरमाए जे मुझो दर खपे मु नबी जी मोहब्बत खपे मु नबी जी चाहत खपे त इमाम हुसैन जा बणजी वञो मुझे दर ते पहुची वेंदो अली से मोहब्बत रखो फातिमतु ज़हरा सा दीनी मोहब्बत रखो हसनैन करीमैन सा दिल लायो जिनके इन्हनि पंजतन पाक जो चेनी साहिबजादन जो साहिबजादी जो अली जो दर मिली वने उनके महबूब सोने जो दर मिली वेंदो पर याद रखो जेके अली पंहिंजे दर तां धिकारियो जेको फातिमतु ज़हरा जो दुश्मन बणियो जे इमाम हुसैन जो रत वहायो जे मुझे इमाम हुसैन के अज़ियत पहुंचाई इनके मदीने वारे जी शिफात बि नसीब न थी कीअं उम्मीद रखंदो जो इमाम हुसैन सां बुग़्ज़ रखे वरी चवे त मां मदीने वारे साईं जो उम्मती आहियां वो केड़े मुंह से शिफात की उम्मीद तो रखे वो इमाम हुसैन जो दुश्मन थी वरी किए तो महबूबन करीमन के पंहिंजो चवे वो पियो को वनी नबी गोले मुझे नबी जे दर ते उन जे ला का जाय नाहे जेको हुसैन जो भागीदार जेको हुसैन जो सा बुग़्ज़ रखण वारो आ जेको इमाम हुसैन सा अहल बैतन सा मोहब्बत रखे अल्लाह जो हबीब उनके पंहिंजो कंदो आ उनके सीने सां वरी जो सुभान अल्लाह सुभान अल्लाह अज वरी नई हिकड़ी जमात पैदा थी चवन था त बाबा इमाम हुसैन सा जंग कई उहे त कलमो पिया पढ़न न कलमे पढ़ण वारा हुया कलमो त कादियानी भी पढ़ंदा है उन्हनि खे मोमिन चवंदे जा हां कादियानी के मुसलमान चवंदे जा कादियानी त बेईमान आहे नबी जी खत्म नबूवत जो इनकार कयो वेठो आहे कलमे पढ़ण सां न दिल जी ॻाल्हि कबी आहे त इमाम हुसैन सां मोहब्बत आहे कि न तकरीर कई मुंहिंजे इमाम करबला जे मैदान में साम्हूं सईदना इमाम आली मकाम आया घोड़े ते सवार थी सुभान अल्लाह नबी सोने जे अमामे जो वारिस बणजी आयो सुभान अल्लाह मथे ते पग मुझे दिलबर नबी दिया हथ में तलवार हैदर करार दिया जिस्म ते सिर हजरत इमाम हसन दिया घोड़े ते सवार थी मैदान करबला में तो अचे फरमाए तो ए दुनिया वारो बुधो जेके सुञाणो था से सुञाणो जेके नथा सुञाणो से बि सुञाणे वठो समझो था बुधो इन तकरीर खां अॻु में हिकिड़ी ॿी ॻाल्हि ॿुधायां तव्हांखे सुभान अल्लाह हज़रत सैयदना इमाम आली मकाम इमाम हुसैन सभिनी खां आख़िर में विढ़ण जे लाइ विया सब खां आख़िर 72 साथी शहीद थी विया तवज्जो मूं ॾिजो थोरो मां इमाम हुसैन जो करबला दिलियूं हाज़िर कयो दिलियूं हाज़िर कयो ख़ामोश थी ॿुधो थोरो करबला जी ॻाल्हि करबला जे मैदान में हज़रत सैयदना इमाम आली मकाम अव्वल भाइर मोकिलिया साथी मोकिलिया यार मोकिलिया बच्चा मोकिलिया भाइटिया मोकिलिया भेणुनि जा बच्चा हुया उहे मोकिलिया पाण आख़िर में विया छाजे लाइ पाण अव्वल वञनि हा न जे इमाम हुसैन अव्वल वञे हा त ॻाल्हि ख़तम थी वञे हा किसो ख़तम थी वञे हा हो बच्चा बची पवनि हा
औलाद साथी बची पो ना इमाम आली मकाम पहिरियां वञे हा त दुश्मन जो झेड़ो त इमाम हुसैन सां हुयो न इब्ने ज़ियाद ऐं यज़ीद जो झगड़ो इमाम हुसैन सां हुयो आखिर में छा जे लाइ विया अल्लाहु अकबर कबीर इमाम आली मकाम के खबर हुई वो मुझे दिलबर नबी फरमायो तो हुसैन मिन्नी व अना मिन हुसैन हुसैन मुमो वा मा हुसैन मजवाया मु हुसैन के तकलीफ जण नबी के अजियत पहुंचाण में सिला इमाम हुसैन आली मकाम यजीद उनदे पंजा साथी मोकलिया जे रत जा प्यासा आयो त साथी अथव इन्हनि के नुक़सान पहुचायो बची वेंदो हबीब बिन मज़ाहिर तो अचे हुर तो अचे मुंहिंजा साथी था अचनि इन्हनि के शहीद कयो इहे तव्हां जे नाले ते पंहिंजे रत जी प्यास उझाइणी आहे त इन्हनि के शहीद कयो न मुड़िया हज़रत इमाम आली मकाम पंहिंजा भाइर पेश कया हज़रत अब्बास इब्न अली जो बाजू कटराई जान कुर्बान कई हजरत हैदर करार जा प्या साहिबजादा उमर इब्ने अली हुयो अबू बकर इब्ने अली हुयो करबला में उस्मान इब्ने अली हुयो करबला में हजरत हैदर करार जा छप्या साहिबजादा हुया से पेश कई काफ उन्हनि यजीद उनके चई जे रत वधाइणो आ तो भाइर पेश तो कया जे रत वहाइणो आ तो मुझो अली अकबर बाखिर में पेश आ भला जे अन्या नथा मुड़ो त अली असगर बि पेश आ उन जो रत वहायो वो तव्हां के ॼाण जो बचाई आखिर में खुतबो दो दे दुनिया वारो ॿुधो अली अकबर कुर्बान चो अली असगर कुर्बान चो आन मोहम्मद शहीद थिया मुझो अब्बास शहीद थियो मुझे भाजो साहिबजादो कासिम शहीद थियो ए दुश्मनो ॿुधो भला मूंखे सुञाणो था या न जेको नथो सुञाणे सो बि ॿुधे जेको सुञाणे थो सो बि ॿुधे मां हुसैन इब्न अली आहियां नबी जे कुल्हनि जो सवार आहियां मुंहिंजो दिलबर नबी मूंखे भाकुर पाईंदो हुयो मुंहिंजा गिल चुमंदो हुयो मूंखे सीने सां लाहींदो हुयो मूंसां प्यार कंदो हुयो ईअं न थे जो मूंखे अज़ियत पहुचाईंदो मुंहिंजो रत वहाइण ॼण नबी जो रत वहाइण दुश्मननि खे सम्झ में ॻाल्हि न आई तीर हयईं सामो तीर लगो हजरत सैयदना इमाम आली मकाम जी पेशानी ते अचे तीर लगो आ रत मुबारक जो फुहारो वयो हजरत इमाम आली मकाम रत के आसमान दे उछलाए फरमाए दो आसमान गवाह थी जा जो हुसैन इब्न अली बेकसूर शहीद के हुआ अल्लाह अकबर मैदानी करबला में बच्चा शहीद थी गया साथी शहीद थी विया भाइर शहीद थी विया अजीज शहीद थी विया बच्चा शहीद थी विया अल्लाह अकबर अकेलो इमाम हुसैन अदा असां जो को मरी वेंदो आहे न को साथी मरी वञे को यार मरी वञे परे परे खां माइट दिल जाए ॾियण जे लाइ ईंदा अदा परेशान न थी तुंहिंजे दुख में बराबर जा शरीक आहिनि को चाचो मामो वफ़ात करे वञे सॼो ॻोठ जमा थींदो आहे उन जे लाइ कुने मां मानी खणी ईंदा आहिनि अबा तॾो आहे तॾे वारे खे मानी खारायूं अदा यार दोस्त गॾु थींदा आहिनि दिल जाए ॾींदा आहिनि भाकुर पाईंदा आहिनि यार दोस्त अचे जमो थींदा आहिनि पंहिंजा परावा अचे तॾे ते वेंदा आहिनि अज़ीज़नि खे दिल जाए ॾींदा दिलगीर न थी अल्लाह सणाई कंदो रज करबला जो मैदान आ 72 साथियुनि जा लाश इमाम खणी आयो मुंहिंजो इमाम हुसैन अली अकबर जो कटियल जिस्म खणी आयो अली अकबर जो जिस्म खणी आयो बच्चे कासिम जो जनाज़ो खणी आयो बाज़ू भाव जा खणी आयो सगीर अली असगर साम्हूं पियो पर वाह हुसैन तुंहिंजे सब्र खे सलाम को दिल जाए ॾियण वारो नाहे को हमदर्द नाहे को हथ दोखी नाहे हज़रत इमाम आली मकाम सॼे पियो निहारे केॾी महिल खॿे पियो निहारे
ओॾीमहिल आसमान ॾे नेण खणी फरमाए तो अल्लाह छा हुसैन अकेलो रहिजी वियो आहे छा हुसैन अकेलो रहिजी वियो आहे अॼु हुसैन जो को मददगार न आहे को इमाम जो हद ॾोखी न आहे को मुंहिंजी मदद करण वारो न आहे को सार लहण वारो न आहे बस दाह करण जी देर हुई ओॾा मुंहिंजे दिल पर नबी जो मुखड़ो अखियूं नाॾो आयो फरमाइनि था बच्चा हुसैन दिलगीर न थी हे निहार तुंहिंजो नानो नबी तुंहिंजे इस्तक़बाल में आयो आहे तुंहिंजो बोली बीठो आहे ओ बच्चा हे तुंहिंजा भाइर बीठा आहिनि हे जन्नत जूं हूरूं हार खयूं तुंहिंजे इंतज़ार में बीठियूं अल्लाहु अकबर कबीरा ये मुंहिंजी ज़ुबान है मुंहिंजो कलम छा पेश करे हसनैन जो गम हीअ मुंहिंजी ज़ुबान है मुंहिंजो कलम छा पेश करे हसनैन जो गम हीअ मुंहिंजी ज़ुबान है मुंहिंजो कलम ओ हर हूर हुसैन खे हार विधा हर हूर हुसैन खे हार विधा हर हूर हुसैन खे हार विधा वही करबल बणजी बाग़े इरम छा पेश करे हसनैन जो गम हीअ मुंहिंजी ज़ुबान है मुंहिंजो कलम पढ़ो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह अल्लाहु अकबर हज़रत सैयद इमाम ज़ैनुल आबिदीन जॾहिं करबला मां मोटिया त कॾहिं इमाम ज़ैनुल आबिदीन खे कंहिं खिलंदे न ॾिठो सदाई रोंदा हुया जॾहिं गिलास पाणी जो इमाम ज़ैनुल आबिदीन जे आॾो ईंदो हुयो पाण रोअण शुरू कंदा हुया जॾहिं पाणी में लुड़कनि जा कतरा वञी पवंदा हुया त पोइ पाणी पीअंदा हुया चयो असां एॾो रोज़ आहे फरमाईंदा मूंखे पंहिंजे अबे हुसैन जी उञ यादि थी अचे हिकिड़े ॾिहाड़े हिकिड़ो कासाई खे ॾिठनि जानवर खे ज़िबह करण जे लाइ आयो पाण फरमाइनि था ओ कासाई छा जानवर खे मानी पाणी चारो खारायो अथई की न चवण लॻो किबला जॾहिं को जानवर ज़िबह कंदो आहियां त 3 ॾींहं हुनजी सार लहंदो आहे 3 ॾींहं हुनखे चारो खाराईंदो आहियां पाण वटि बीहारींदो आहियां पोइ हुनखे ज़िबह कंदो आहियां जॾहिं कासाई जी इहा ॻाल्हि इमाम ज़ैनुल आबिदीन इमाम सज्जाद ॿुधी आहे हज़रत इमाम ज़ैनुल आबिदीन जी उछंगार निकिरी वई फरमाए थो कासाई करबला जे मैदान में ज़ालिमनि खे एतिरो हया न पियो जेतिरो तो कासाई खे हया आहे जो 3 ॾींहं जानवर खे तूं खाराए प्यारे पोइ हूंदो ई मुंहिंजे अबे खे 3 ॾींहं बुखारो रखियो वियो मुंहिंजे अबे खे 3 ॾींहं उञारो रखियो वियो हुनखे पाणी न ॾिनो वियो बचनि खे अखियुनि जे आॾो शहीद करे पोइ मुंहिंजे अबे खे शहीद कयो हज़रत इमाम अली मकाम सिर सजदे में आ खौली बिन यजीद नाले ज़ालिम आयो तलवार हणी साईं जन जे सिर अक़दस खे तने पाक खां धार कई जिस्म ते कपड़ा पियल हुया पाक लिबास वो पाक जिस्म जेको कॾहिं मुंहिंजे दिल भर नबी जे कुल्हनि जो सुवार थींदो हुयो शिमिर चयो त नबी जे शहज़ादे जा कपड़ा बि लाहे वठो हिकिड़े पलीतन खे चई त भला घोड़ा आणे इमाम हुसैन जे जिस्म ते डोड़ाया वञनि हज़रत बीबी ज़ैनब खेमन में वेठी हुई टोड़ंदी पंहिंजे भाउ जो हाल ॾिसण आई जॾहिं सईदा ज़ैनब सां जिस्म अथर खे ॾिठो आहे
जिस्म के घोड़न जे सुंबन हेठा रोंदो वियो जिस्म ते तीर नहीं तलवारन जा घाव आहिनि ओडी मल मुंह मदीने दे करे रड़ करे थी या मुहम्मदा या मुहम्मदा हाजा हुसैन बिलारा ओ नाना नबी हिक नजर करबला जे मैदान ते दविजो ए तुझो शहजादो हुसैना जे जो जिस्म रत में रंगीना जे जिस्म ते तीर ऐं तलवारुन जा घाव कया विया आहिनि ओ नाना नबी बजे बच्चे हुसैन दे त निहारियो फरमाए थी त भेण ते ॾीकू मयार न देवी भेण ते ॾीकू मयार न देवी तेरी भेण बहु मजबूर किथों ले आवा कफन में तेरा किथों शहर मदीना दूर रिवायतुन में चे दो 11 मुहर्रम जी रात आ रात जो अंधेरो आ जालिम आया अहल बैतन जा खेमा खोलन अहल बैतन जो खेमो लुटियो वियो जेको जेको कुछ मालो मता हुयो सामान हुयो ज़ादेरा हुयो सब खणी विया हत्ता के बीबिन जो चादरूं बुलाए खणी रात जो पक्का हुर्र जी घर वारी पानी जो प्यालो खणी सईदा ज़ैनब साइण वटाई हजरत इमाम से हाँ सईदा ज़ैनब साइण फरमायो तो ओ हुर्र जी घर वारी मुखे पंजे भाव जो जनाजो देखा सईदा साइण तलाश कंदी कंदी अचे उन जाइ ते पहुती जिते हजरत सईदना इमाम आली मकाम जो जिस्म अतहर पियल हुयो सईदा जे अखियुनि मां लुड़क पिया वहन रोए पई अखियुनि मां नीर पिया वहन भाव जो यादगीरो बच्चन जी शहादत ॾींहं जो क़यामत जो मंज़र हुयो असांजे घर में हिकिड़ो जनाज़ो थे असांजे घर वारनि जूं ओछंगारूं न बीहंदियूं हुयूं हे त 72 साथी अखियुनि ते आॾो पिया आहिनि सगीर ओ ने मोहम्मद ज़ैनब जो लखते जिगर ॿई शहीद पिया आहिनि अब्बास जो जसद पियो आ अली अकबर अली अस्कर जा लाशा पिया आहिनि साइण जी अखियुनि मां लुड़क पिया वहन थोड़ी देर गुज़री आ के जे हलण जो आवाज़ आयो आ को नकाब पोशा जेको वेझो अची रहियो हुयो साइण रड़ कई ओ अचण वारा वेझो न अचना माली जी न्याणी फातिमा जी घर में पलजण वारी आहे मुझे वेझो न अचजा असांजे घर में मलाइक बि बग़ैर इजाज़त जे न ईंदा आहिनि मुझे वेझो न अचजा तोखे ख़बर न आहे त मां ज़ैनब आहियां अली जी न्याणी आहियां हुसैन जी भेण आहियां हज़रत सईदा रोए पई मनोपी करे ओ नकाब पोश वेझो अचे फरमाए थो ओ न्याणी ज़ैनब सुञाण मां तुंहिंजो पोइ अली आहियां ओ बाबा साई रात जो हेॾो पहर गुज़रियो बच्चा शहीद थी विया तॾहिं किथे हुयो उन वक्त किथे हुयो जॾहिं अली असगर कुर्बान पियो थिए अली अकबर जो रत वहायो पियो वञे ओ बाबा साई उन वक्त किथे हुयो साइण खे साईं दिल जाए ॾिनी बच्चा अल्लाह जे तरफ़ां इहो इम्तिहान जी घड़ी हुई जो तुंहिंजो भाउ हुसैन इन घड़ी में कामयाब थी ॾेखारियो अथई अल्लाह अकबर मुझे मुर्शिद दिल पर साईं फरमायो मुसाफिर हलिया विया करे मोगलानी मुसाफिर हलिया विया करे मोगलानी पिया साह सैयद न पीताऊं पानी मुसाफिर हलिया विया जो बणियो निशानो हुसैन जे गम में रुनो पाक नानो हुसैन
हुसैन जे हंज में कई अली असगर पुजानी पियासा सैयद न पीता पानी। पढ़ो सल्लल्लाहु सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। ओ मुझा मिठा अहिड़े वक्त में भी मुझे नबी जे बचड़न कुरान पढ़ियो, नबी जे बचड़न दीन ते अमल कयो। यजीद जे किरदार इहो हुयो जो अहल बैतन सां बुग़्ज़ रखण वारो हुयो, शराबी हुयो, नशो कंदो हुयो, बेनमाज़ी हुयो, नमाज़ न पढ़ंदो हुयो, दीन ते अमल न कंदो हुयो। पर अहल बैतन जो किरदार इहो हुयो जो हज़रत इमाम हुसैन अम्मा जे पेटा 86 पारा कुरान जा याद करे पो जाओ। इमाम हुसैन पेट में हुयो, साण जंड हलाईंदी हुई, कुरान पढ़ंदी हुई। हजरत इमाम हुसैन जॾहिं ॻाल्हाइण जहिड़ो थियो त कुरान पढ़ण शुरू कई। वरी जो सुभान अल्लाह। अम्मा जे पेटां निकितो त कुरान ॿुधण शुरू कयईं। थोड़ो वॾो थियो त कुरान पढ़ण शुरू कयईं। नाने नबी जी ज़बानी कुरान ॿुधंदो हुयो, अबे अली जी ज़बानी कुरान ॿुधी यादि कयईं। फातिमतु ज़हरा जी हंज में कुरान पढ़ियईं। वक्त गुज़रियो, काबे में केॾीमहिल निमाज़ पढ़ियईं, केॾीमहिल नाने नबी जी मस्जिद नबवी में भी कुरान पढ़ियईं। पर दुनिया वारनि खे मिसाल काइम करे ॾेखारी। हज़रत इमाम अली मक़ाम असां उम्मत मुहम्मदिया के बुधायो, ए दुनिया वारो सुख सणायुनि में त अल्लाह के याद कंदा आयो, पंहिंजे आसानुनि में रब के याद कंदा आयो। पर रब के ईअं राज़ी कबो आ जो सिर नेज़े ते आ हुसैन जी ज़बान ते वरी बि क़ुरान जी सिर सुवारा। ओ चांडिया बिरादरी वारो, हज़रत इमाम हुसैन असांखे सबक ॾिनो त क़ुरान ईअं पढ़बो आ जो दुनिया हाणे विसरी वञे, ज़बान ते अल्लाह जे ज़िक्र जी तवार हुजे, क़ुरान जी तिलावत।